इच्छा ला पूरा करे बर हमेशा, हमेशा के लिए तैयार हँव मोर बहिनी। भैया, हाँ। अब मैं गांव में आ गई हूँ ना। अच्छा, अच्छा। तो मैं अपना बगीचा घूमने के लिए ना जाना चाहती हूँ जी। ए मोर प्यारी बहिनी राधा, हाँ। तैं फिकर मत कर मोर बहिनी, जरा बगीचा जाके एक बार तैयारी कर, तैयारी ला। मैं पूरी तैयारी होके आ गई हूँ। हाँ, हाँ। सिगेटिया मुझे तैयार है। अच्छा, अच्छा। उन लोग के साथ जा रही हूँ भैया। जा सकत हस मोर बहिनी। बाय। गुड बाय राधा, गुड बाय। अरे यार सेक्रेटरी। क्या है? इधर आ। चलो ना, मुझे हमारे बगीचे घुमाने ले चलो ना। ओ, बगीचा घूमे जाबे? बहुत ही मजा करेंगे। हाँ। पूछ, पूछ ही रे। अबे का हमर बबा के चड्डा ल पहिन के आगे हस ओ? राधा, हाँ? ये हमर गांव के परंपरा नो हे, हाँ। ये हमर छत्तीसगढ़ के रीति रिवाज नो हे। अगर तैं वइसन कपड़ा पहिनबे ना, तो हमर गांव के कुकुर मन अब्बड़ भूंकथे। लेकिन मैं तो लाने के समय भूल गई जी। तुम लाने के लिए भूल गए ना, हाँ। तो तुम ऐसा करना, ओकरा सेल्ला में हमारा घर है, हाँ। ओकरा हमर घर डोकी दाई कपड़ा लकड़ा लुगरा साया कुछू खोए होगा। अच्छा। ओकर जाना पहिन के आना, लेकिन चिरहा वाले मत पहिनना। चिरहा वाले पहनोगे, ठंडा बढ़ गया, मच्छर उछल भर्रास ले खुसर जाएगा। कोई बात नहीं बाबा, लेकिन तुम दोनों ना जल्दी बगीचे में आ जाना ना। हाँ। बाय। बाय। संगवारी हो, आप मन तो मोला जानथो ना, इही गांव के लइका हरों। आपे मन के साथ में खेलकूद के बड़ा हों। हमर घर के गरीबी ला देखते हुए मैं रायपुर शहर गे रहेंव। जब मोर माँ अउ बाबूजी के याद आइस ना, घर वापस आत हों। चलना चाहिए घर तरफ, मोर माँ अउ बाबूजी मोर इंतजार करत होही। माँ। बेटा। पाँव परत हों माँ। खुशी रह बेटा, खुशी रह गा। बाबूजी, पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटा। बाबूजी, जब तुमन मोला घर ले शहर भेजे, त बढ़िया खुशी खुशी में रायपुर शहर मोला भेजे बाबूजी। जब मैं रायपुर शहर में कमा के आथों, तो उदास कइसे बाबूजी? मैं अपन दुख ला काला बताओं बेटा। बाबूजी! बाबूजी, अइसे का बात होगे बाबूजी? बेटा कृष्णा। हाँ माँ। तोर बाबू तोला का बताही गा? सरी बात ला मैं बतात हूँ बेटा। बेटा, लकड़ी घुना ला दुनिया ह देखथे गा। हाँ माँ। फिर तन के गुना ला कोई नहीं देख सके कृष्णा। माँ, ते मोला साफ साफ बतास काबर नहीं माँ? अइसे हमर घर में कोन से का बात होगे माँ? बेटा। हाँ माँ। हमर 2 एकड़ जमीन ला वो ठाकुर ह अपन नाम में करके स्टाम्प में दस्तखत करा के तोर बाबू ला मार के निकाल दे। हमरे बगीचा में आके मोर बाबूजी ला मार दे, जमीन के लालच में आके जबरदस्ती स्टाम्प पेपर में दस्तखत कराए हे माँ। दस्तखत कराए हे बेटा? नहीं माँ, वक्त अउ हालत कोई नहीं पहचाने माँ। तब तो बहुत कसम खात हँव तुँहर दो झन के चरण के माँ, जब तक वो ठाकुर ला तुँहर चरण में नहीं झुकाहूँ, तब तक मैं भी चैन के नींद नहीं सोवँव माँ। बेटा कृष्णा। हाँ माँ। जब ले बगीचा ले तोर बाबू आहे गा, ते बगीचा, ते बगीचा का बेटा, घर ले तक नहीं निकले हे गा। हाँ माँ। बगीचा का हालचाल हे ते नहीं देखे कृष्णा। ते बगीचा डहन जा बेटा, भात अउ साग ल तोर बाबू कर भेजा दे हमर लइका। माँ। ला, ला, ला। अरे यार, संगवारी हो, जब ये रस्ता में चलत हँव ना, मोला एक ठो बात याद आत हे। जब मैं शहर कमाए जात रहेंव ना, भगवान कसम यार, एक झन टूरी अउ कड़ा थप्पड़ मार रहिस यार। अच्छा, अच्छा, ये दौलत राम के चिटिया टूरा। अरे, हो रे, हो रे, हो रे। हाँ, ये बगीचा में कतिक नंगत कुचरे रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। शहर में जाके चिकना गे बिया। चिकना गे हे। लेकिन वो थप्पड़ नहीं दोस्त, मोर दिल में वो कांटा बन के चुभत हे। रहि रहि के ओ टूरी के सुरता मोला सतात हे यार। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, तेरा नाम पता, तेरा नाम पता। Oh my God! देखिए ना यार, हमारे भैया जी की बगीची में कितना सुंदर सुंदर चिड़िया की आवाज सुनाई दे रही है, कोयल की आवाज सुनाई दे रही है। हमारी कोयल, ये कोयल है तो है कहाँ? वो कोयल नो हे, वो कोलिया पिला हे। ये ठंडक मारे अभी हुए, हुए, हुए करत हे। अगर ये कोयल कहीं मेरे सामने में आ जाएगी तो मैं तुझे पकड़ के अपने साथ घर ले जाऊंगी। हाँ, ये तो कोयल नहीं है, ये तो एक अजनबी परदेसी लड़का लगता है। हाँ। खेखर्री पिला हे का वो? खेखर्री पिला नो हे, ए बनबिलवा हे, कुकरी ल धर के लेगही। लेकिन मैं कैसे बात करूंगी जी, मैं तो कभी किसी लड़के के साथ बात ही नहीं की हूँ यार। जब बात करने नहीं आती तो फुसुर फुसुर गोठिया लो। हाँ, हाय मिस्टर। हाय मिस्टर। ये तो देख भी नहीं रहा यार। कहाँ देखही अंधरा? 30-40 हजार के मोबाइल धरे हँव कि रस्ता रस्ता में फ्री फायर पबजी चलत रहिथे। जब गोबर में हपट के गिरिहा, सर्रा कटोरी फेंकही तब पता चलही रोगहा ला। कोई बात नहीं, एक बार और आवाज करके देख लेती हूँ। Hello, hi mister. Hello general mister. ये तो देख भी नहीं रहा है ना, सुन भी नहीं रहा है। लगता है सामने में जाकर ना बोलना ही पड़ेगी। हाँ, हेलो मिस्टर। माँ कसम, जब लड़की कोचकती तो मेरे को एकदम गुदू गुदू, गुदू गुदू, गुदू गुदू लगता है यार। और मैं कोचकता हूँ तब कुछ नहीं लगता बे। का होगे तेमे वो? आप इधर कहाँ जा रहे हो जी? मोला पूछे? हाँ। मैं तो अपन बगीचा घूमे ला जात हूँ। ओ, बगीचा जा रहे हो? हाँ। क्या मैं आपका नाम जान सकती हूँ जी? ते हमर नाम ला जान के का करबे वो? अरे बता दे, बता दे, व्हाट्सएप नंबर बता दे, इंस्टाग्राम बता दे, फेसबुक बता दे, न्यूज़ रहत होही तो मोबाइल में खुसर के बता दे। बता दो ना यार। मोर नाम ला पूछे? हाँ। मोला तो ये गाँव के मन हा कृष्णा कथे, कृष्णा। कितना सुंदर, कितना प्यारा नाम, कृष्णा। Oh my God! एकर नाम हे कृष्णा, अउ एकर दाई के नाम हे देवकी। अउ एकर नाम हे कृष्णा, अउ एकर दाई के नाम हे देवकी, अउ एकर ददा के नाम हे वासुदेव। और मेरा नाम है कंस। वाह रे ढेबा नाक के कंस। जब कृष्ण भगवान छाती में बइठ के एक मुटका दिस, अउ काक ले कर, काक ले करबे तब पता चलही। आधा तोर मारे मोर कारागार अउ खुर्सी खुर्सी टूट गे। कृष्णा। का होगे? आप तो अपना परिचय बता चुके जी, लेकिन मेरी नाम नहीं जानना चाहोगे यार? तेहा बताना चाहत हस ते बता दे। मैं ठाकुर सतवंत सिंह की छोटी बहन राधा हूँ जी, राधा। अच्छा, वही ठाकुर सतवंत सिंह के बहिनी राधा हरस। हाँ। लेकिन हमला राधा से का मतलब हे? हमला तो अपन बगीचा तरफ घूमे ले जाना हे ना। नहीं, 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 बिहने को नाचा बंद होही तहन हमन ला राधा से मतलब हे। लेकिन सुनिए। का होगे? आपका शादी हो गया है क्या? मोर बिहाव ला पूछे? हाँ। मोर तो बिहाव नी हो हे। ओ, वैसे तो मेरी भी शादी नहीं हुई है यार। हाँ। क्या हुआ? वैसा तो मेरा भी शादी नहीं हुआ है। अच्छा, अपनी हाइट देखे हो, कैसे दिख रहा, बंदर की तरह? अरे मेरे हाइट को मार गोली, मेरे हाइट में 5 फीट में 3 इंच कम है। हाँ। फिर भी मैं ठाठ कुंवारा हूँ। चल बे पागल। वैसे तो मेरा भी शादी नहीं हुआ है। अच्छा। हाँ। अउ लोग लइका? लोग लइका पांच झन हैं। देखिए ना यार, कृष्णा का भी शादी नहीं हुआ है, मेरी भी शादी नहीं हुई है। कहीं ये कृष्णा मेरी जिंदगी में आई तो ये राधा की जिंदगी ये पूरा फूलों की तरह झूम उठेगी। हाँ। बेशरम फूल सर अइसे लोम दिही। चले ना यार, अपने प्यार के बारे में बात करके देख लेती हूँ, शायद मान जाए तो अपना जीवन साथी बना लूंगी। हाँ। सुनते हो कृष्णा? का होगे? मैं आपको एक बात बोलूंगी, नाराज तो नहीं होंगे ना? राधा, एमे नाराज के का बात हे भाई? तोला जो भी बात बोलना हे ते प्यार से बोल दे। मैं ना बोल ना, काबर शर्मात हस, मैं बइठे हँव। बोल, बोल, हकन के बोल, कढ़ी भजर के जात ले बोल। आपको जब से देखी हूँ ना, तब से आप मेरे दिल में बस गए हो कृष्णा। ए, का बोलत हस ते वो? मैं ठीक बोल रही हूँ जी, मैं आपका बहुत ही ज्यादा चाहने लगी हूँ यार। नहीं राधा। हाँ? कहत लगे ठाकुर सतवंत सिंह के बहिनी हो कथस, जेन ठाकुर सतवंत सिंह के नाम सुनत हमर गांव के आदमी मन थर थर कांपथे, अउ ते ओकर बहिनी हो कथस, अइसे बात करत हस, ए बात मोला शोभा नहीं देथे राधा। माफ करना कृष्णा, मैं आपका बहुत ही ज्यादा प्यार करती हूँ। I love you Krishna. नहीं राधा, जमाने में कहाँ किसी का प्यार पूरा होता है। हाँ। जमाने में कहाँ किसी का प्यार पूरा होता है। हाँ। प्यार का पहला अक्षर तो अधूरा होता है। इसीलिए तो मैं कहता हूँ मेरे दोस्त, अरे दुनिया में ऐसी कोई चीज नहीं जो ये सेक्रेटरी और मुंशी को हिला दे। हाँ? अरे दुनिया में ऐसी कोई चीज नहीं जो ये सेक्रेटरी और मुंशी को हिला दे। हिला दे। भगवान की कसम, अगर ये बरही वाले में अगर काकरो में हिम्मत हे, तो दोनों के लोग गोवा के एक ठन पौवा तो पिला दे। हाँ? मान जाओ ना यार, मैं आपको बहुत ही ज्यादा प्यार करती हूँ। I love you Krishna. लेकिन मैं तो नहीं पड़ना तोर से प्यार मोहब्बत के चक्कर में। क्या मैं अच्छी नहीं लगती हूँ क्या? ते अच्छा रहस चाहे खराब रहस, हमला तोर से का मतलब हे? फिर सोच लेना, वरना क्या हाल होगा। का हो जही? ऐसी बात है, तब महूँ देख लेता हूँ कि ते मोर साथ कैसे प्यार नहीं करा। ठीक है। प्यार, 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 प्यार। अरे प्यार मोहब्बत की बात छोड़ो। हाँ, हाँ। क्यों उल्लू? हाँ। अरे प्यार मोहब्बत की बात छोड़ो, क्यों उल्लू? हाँ। आप लोग शान से बैठे रहो। आप सबको खवाएंगे बाबा जी का टुल्लू। अरे ठीक नहीं है हम लोगों को इस तरह के सताना। अरे ठीक नहीं है हम लोगों को इस तरह के सताना। अरे किधर मिलोगे वापसी में, मेरे को भी तो बताना। तरिया कोती, तरिया कोती। कैसे करबो? नहा खोर के आबो। चल जाबो। देखा तो संगवारी हो, जब मैं शहर कमाए जात रहेंव ना, त इही टूरी मोला थप्पड़ मार रहिस हे। नंगत कुछ रे। अउ आज देख रे यार, इही मोर संग प्यार करे ल धर ले हे। अरे काकर बहिनी हे जानथो? वीर ठाकुर सतवंत सिंह, जेन ठाकुर सतवंत सिंह हा हमरे बगीचा में आके मोर बाबूजी ला बहुत मारपीट करे हे। यहाँ तक कि जबरदस्ती जमीन के लालच में आके जबरदस्ती मोर बाबूजी ला स्टाम्प पेपर में दस्तखत कराए हे। इही एक मौका हे यार, एक टूरी संग प्यार के नाटक देखा के ओ ठाकुर संग बदला चुकाए के। देखथों, ए टूरी मोर प्यार के कतिक गहराई में देला। दिमाग तो बैठो यार, जमाना बदल गे हे, नाता ला का जानही। जमाना बदल गे हे, नाता ला का जानही। जब मैं बने बने पहिन के आ गेंव ना, त ए टूरी का पहचानही। इसीलिए तो मैं कहता हूँ मेरे दोस्त, अरे ठंड में होंठ फट गया तो बोरोप्लस लगा लो। लगा लो। अरे ठंड में होंठ फट गया तो बोरोप्लस लगा लो। लगा लो। अरे लड़का ज्यादा भाव खा रहा है, लड़की जाकर किसी डोकरा को पटा लो। पागल, क्या बुला रही है यहाँ पे आके तू? ओ, तुमन बगीचा में आमा टोरत हो? हाँ, हमारे भैया जी के बगीचे में ना सेक्रेटरी, बहुत ही मीठा मीठा, पक्का पक्का ना आम है जी हाँ। फेर पक्का पक्का ल टोरो। अच्छा। अउ चिरहा बोरा म जोरो। वाह। लेकिन कोयली पादा ल मत टोरो। ये कोयली पादा क्या है? ऐसे पाछू डहर टिकले रहता है। हाँ। उसको हम कोयली पादा बोलते हैं, बमरसा वाला रहता है ऐसे तीर तीर में। हाँ। 150 मेरे लिए। क्या करेगा? बिन नमक का अचार डालूंगा। चल भाग, पागल है। हट, हट, कांदा खा। ये आदमी पूरा लस खवा डरिस। मैंने तुमको चाहा, तुमसे प्यार किया। प्यार किया। दुनिया अपना प्यार किया। मैंने तुमको चाहा, तुमसे प्यार किया। प्यार किया। दुनिया अपना प्यार किया। चुप रह। देखहूं तहान पीबे, छेकहूं तहान पीबे। हाँ, अभीच कोन पीस हे, टेरे, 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 टेरे करत। छेंका न तहान पीबे। अच्छा, सो जा, सो जा। चुप रह। छेकहूं तहान पीबे कहाथों त। छे, बोल मारे। ए, ऐसे कर। चुप रह। छेंका न तहान पीबे। बोडरी में लगाहूं अंडी तेल, अउ माड़ी में सुता के धीरे धीरे छेंक। चुप रह। हाथ दे। काय तात तात लगथे कहो। मोट डरिस, मोट डरिस। टुल्लू पंप ला चालू कर डरिस। चल उठ। चुप रह। ले, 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 रे, ले, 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 रे। चुप, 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 चुप। ये दे, अब छेंका देस, अब ले चल पी। किन्नी अच्छा लटक गिस हे। कहाँ चले गए कृष्णा? आप तो यहीं पर थे, आ जाओ ना जी। कृष्णा! पागल कहीं का। तेरे बिन नहीं जीना, मर जाना बोलना। तेरे बिन नहीं जीना, मर जाना बोलना। बोलना, मर गया। आ जाओ ना कृष्णा, अगर आप सच में नहीं आओगे ना कृष्णा, तो ये राधा तुम्हारी नाम लेकर ये लाल ड्रेस को चिपक के मर जाऊंगी कृष्णा। दोगली रे, लाइट में चिपक के मर जाऊंगी कथे। अरे भाई, ये में करंट आहे, तभे ये बाजत हे, त मैं दोनों हाथ में पोटारे हों, त मैं मर गया, मैं चिपक के। ये अरना मरना नो हे, ये सब सेखनीन मन के नखरा हे। क्या रे, तेरे को बहुत मरने का शौक है? तो देखो, ये ऊपर में बड़ी बड़ी लाइट जल रही है ना, जा उसको पकड़ के मर जाना, भाग यहाँ से। उही ल पहिली बोलना चाहिए ना, मैं 2-3 बजे का रहे हूँ, पूरा गांव भर के ल धर डारत हूँ। अभी धरात हे का? झुकेगा नहीं ये पुष्पराज, लेकिन लाइट को जरूर मर के दिखाएगा। का बर बर के धरा था तो? ये नानचुक आदमी ला नियम रात तेला धरा दे का। अरे धराना खाले खाले के धरा। पागल कहीं का। आ जाओ ना कृष्णा, मैं तुम्हारे बिना एक पल भी नहीं रह सकती। राजा। ते तो मोर बाजा डरे बाजा। अरे उठ रे भोगली, मोर मिट्ठू चपका गे वो। अरे उठ रे भोगली, मोर मिट्ठू चपका गे वो। लजला लजला ले गिरबे त मोर मिट्ठू का स्थिति रही रे? तोर मारे मोर मिट्ठू मुरकुटा गे रे। ए दाई रे। आई, कहाँ हे तोर मिट्ठू हा? कहाँ हे तोर मिट्ठू करत हस? मैं हा 9 तारीख के घर जाहूं कहिके लइका मन बर लेक लेगत रहेंव, देख सफ्फा मुरकेट डरे। आई, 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 नाने चुन हे तोर मिट्ठू हा। त ये प्लास्टिक के मिट्ठू हे, कतिक जड़ हे रे? का एक हाथ के रही? नान चुके तोर मिट्ठू करत हस। अउ ते काबर मरबे? तोला का जियान परत हे? काबर मरबे कथस? गोदरेज ला लगा लगा के चुंदी ल करियाथस, अउ मैं तोर सन बिहाव करहूं कथों। काबर ढेरियाथस? त ते मोर सन बिहाव करबे? हाँ। त ते कोन गाँव रहिथस वो? मैं तो नहीं तो जानों ना, गोरी तोरे नाम बता दे ना। मैं इही रहिथों ना, मैं तोला बतावत हों ना, फूलमती मोर नाम हवे ना। फूलमती? हाँ। ए बता फूलमती, ते कहाँ मरे जियो गिरत हपटत भागत जावत हस रे? आई, तोर सन मिले बर नी, ओकर भाड़ी, ओकर रुंध ले कूदत कूदत आत हों। ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई। अरे का हो गे? बिच्छी मार दिस गा। आय? बिच्छी मार दिस। बिच्छी मार दिस? हाँ दाई, हाँ। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस रे? धर के अंगरी देखा दे ना वो। बइगा झार दे ना गा, चलत हवे बिच्छी ला उतार दे ना गा। Don't worry, don't worry, don't worry, not संसो फिकर। मैं अभी मंतर मारूंगा, तेरा पूरा मंतर गायब। नहीं, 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 मंतर नहीं, तेरा झार गायब। हाँ, ले जल्दी। ये दाई, ये दाई, ये दाई, अरे, क्या हो गया? ये दाई, चघत हे, चघत हे। अरे, चपक, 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 चपक। चपका गे। कहाँ? माड़ी करा। माड़ी करा, बिच्छी हा? हाँ, माड़ी करा। बिच्छी चपकबे त चटकनही, बतात हूँ। हाँ, ले जल्दी दाई। वाह, त मंतर मारहूँ तब। हाँ। गोला लमा। हाँ, हाँ। अंतर मंतर गुगु नारा, अउ ते झन जाबे सरपंच पारा, अउ तोर नान्हे भाई मोर सारा। होही त नी होय? ले होही। ये जो तोर उधारिच रथे, अइसने कबे सीधा मैं माखन खड्डा म भागहूँ, बतात हूँ। होही, होही। पक्का? हाँ। पक्का होही त मैं पक्का ओरिजिनल मंतर मारता हूँ। हाँ, ले जल्दी दाई। हाँ। अला बाला गोंदला, बिच्छी मारिस गोड़ला, मैं बैगा झारो, फूक के झार उतारो। फू। ए, फूलमती, फूलमती, तोला कइसे लगाथे? काला बताओ राजा, मोला पदासी लगाथे। माँ कसम, ए औरत के मारे मैं लसका गेंव यार। वो 2-3 महीना के लइका सुते होही त देख, वो झझक के उठ गे। अब वो भी डायरेक्ट फुसकी बम, फुसकी। ए फूलमती। हाँ। ए दौलत राम के टूरा। हाँ। अरे ठाकुर के बहिनी। हाँ। अरे बीच सानी में चक के होरा भुंजत हे रोगही रोग हमन ह। हाँ, हाँ। इकर मन के तमाशा देखथन, ते ओकर जाग बइठ, मैं एकर बइठथों। ए राधा। हाँ कृष्णा। ते मोर नाम लेके कहीं जाके मर जाहूँ कथस जी। काबर कि मैं तोला बहुत ही ज्यादा प्यार करथों ना पगला। ते हमर से प्यार करथस? हाँ। राधा। हाँ। मैं कइसे मानों ते हा मोर से प्यार करथस तेला? ओह, चाहे तो मेरी पूरी जायदाद, प्रॉपर्टी, धन, दौलत आपके नाम में रख सकती हूँ कृष्णा। नहीं राधा, तोर अतिक बड़ जायदाद, तोर प्रॉपर्टी, तोर धन दौलत ला मैं का करहूँ राधा? जो सुट्टक नियत ह लगे छे, अउ धन अउ दौलत ला का करहूँ कहाथे। अरे पूरा धन ला दे तो दे तो, अरे कम से कम से